देश की राजधानी दिल्ली में एक धर्माधिवेशन हुआ था, जो शंकराचार्य जी ने कराया था। उस मंच के माध्यम से केवल विद्वानों को बोलने की अनुमति होती थी। हम हरियाणा की तरफ से हमारे सूर्य कवि दादा लख्मीचंद ने नाम लिखाया था। भतेरे न्यू कहणिया पाए, किसने मौका दोगे? एक नंबर का शराबी है अर चार छोर्यां ने घाघरी परा, खड़े तक तोड़े और जाणे के। सारा देश, दादा तो भी राजी ना था। देख लिया तेरी नगरी के मान्या भगवान नहीं सै। अड़ै मरे हुए पै घी गेरैं, जीवते की शान नहीं। जीते जी अपने बुजुर्ग की कोई बिरला ए सेवा करे सै। धन माया बेटे पोते की चाहे लागी लार फिरे सै। न्यू कह म्हारा बूढ़ा ना मरता है, देश के बाप मरे हैं। अर अपनी मान बढ़ाई ने मरते काज का दिन धरे सै। इतना धन खर्चे मरे हुए पै जिका कोई अनुमान नहीं सै। मरे हुए पै घी गेरैं, जीवते की शान नहीं। मरा हुआ माणस कई लाख का, जिंदे के दो धेले, पूर्णमल और गांधी जी। इतिहास किसी का ले ले, कदे सुख तै पाणी ना पिया, कष्ट रात दिन झेले। मरे हुयां के मंदिर चमकैं, रोज भरैं सै मेले। आंख्यां देखी अर कानां सुणी, कोई झूठ तूफान नहीं सै। अड़ै मरे हुए पै घी गेरैं, जीवते की शान नहीं। एक लख्मीचंद का जिक्र सुणो, जिका जन्म यहीं हरियाणा, जिकी ऊंचे तुल की कविताएं थी, ऊंचे तुल का गाणा। रेत में मोती रेड़ा फिरे था, जीते जी नहीं पिछाण्या। जीवै था जब तै न्यू कहंदे हो तो पी रहा सै गर काणा। अर मरते सबने सिर मारया, रै बामण सा ज्ञान नहीं सै। अड़ै मरे हुए पै घी गेरैं, जीवते की शान नहीं। किसने दोगे मौका? और भतेरे पाए, न्यू बोला जी ठीक है, इसका गाने बजाने का काम, पर इससे बड़ा शायद ही कोई विद्वान होगा, इन्हें मौका जरूर दियो। शंकराचार्य जी आसन पर बैठे हुए थे, दादा लख्मीचंद मंच पर गए, जाके आदेश प्रणाम करा, गुरु जी प्रणाम। न्यू बोला तू सै लख्मी? न्यू बोला जी मैं। न्यू बोला अरे विद्वानों का मंच है, यहाँ से कुछ बोले तो सोच समझ के बोलना, ताकि दुनिया कुछ शिक्षा लेके जा। न्यू बोला गुरु जी मैं तो छोटा सा सांगी भजनी हूँ, पहले तो मैं आप तै कुछ सीखूंगा, फिर आगे कुछ बोलूंगा। क्या वो शंकराचार्य जी से सवाल किए थे, कवि ने कैसे उनके जवाब बनाए, क्या लिखा? ओ गुरु जी। ऐसा ज्ञान सिखा दे, कोए गावणिया हे गा दे हो गुरु जी, ऐसा ज्ञान सिखा दे। हे जी बेमाता की मात बता दे। अरे बेमाता की मात बता दे। और सास बता दे गोरां की, शिव शंकर का गुरु बता, फिर बात करूंगा औरां की। और अष्टभुज किसकी पुत्री, जिन करी सहायता चोरां की। और उस साधु का नाम बता, जिन करी सवारी मोरां की। ओ गुरु जी, मन का भरम मिटा दे, कोए गावणिया हे गा दे हो गुरु जी। बेमाता की मात बता दे, सास बता दे गोरां की, शिव शंकर का गुरु बता, फिर बात करूं मैं औरां की। अष्टभुजा किसकी पुत्री, जिन करी सहायता चोरां की। मन्नै उस साधु का नाम बता जिन्नै करी सवारी मोरां की। गुरु, प्रथम गुरु जन्म देने वाले माता पिता होते हैं। फिर जहाँ गुरु धारण कराया जाता है, जो शिक्षक होता है, जो शिक्षा देता है, वो भी शिक्षा का गुरु होता है। संगीत का गुरु अलग होता है, अध्यात्म का गुरु अलग होता है। देखिए, यहाँ शंकर भगवान का गुरु, विद्या गुरु अंगीरा को बताएगा। किसी को संदेह हो, भागवत हिंदी संस्करण जिसमें स्पष्ट लिखा, जवाब क्या लिखे? ओ बेमाता की मात गायत्री। और बेमाता की मात गायत्री। अनसुईया सखी गौरां की, शिव शंकर का गुरु अंगीरा। बात सुणो इब औरां की, अष्टभुजा ब्रह्मा की पुत्री, करी सहायता चोरां की। होया बालक नाथ सा साधु, जिन करी सवारी मोरां की। बालकनाथ सा साधु जिन करी सवारी मोरां की। हो ज्ञान बिन भरम नहीं मिट पाया, मन खोल सभा में गाया हो गुरु ने। ऐसा ज्ञान हे जी, उस लड़के का नाम बता। अरे उस लड़के का नाम बता। जो ना माता के पेट पड़्या, बिना पिता के पैदा हो गया, बेमाता ने नहीं घड़्या। और लेते जन्म करी लड़ाई, और ना कोई सन्मुख होया खड़्या। उड़ै किस किसे नै हरा देई, फेर देवलोक में चक्कर छड़्या। किस किसे नै हरा देई, फेर देवलोक। हो गुरु जी अंबर में पाड़ रचा दे कोई। विद्वानों ने बहुत दूर तक नजर को, बुद्धि को दौड़ा, पर आगे की सारी की सारी तीन की तीन कली जो लगभग शिव परिवार के इर्द गिर्द घूमती हैं। क्या लिखा? उस लड़के का नाम गणेश। अरे उस लड़के का नाम गणेश। ना माता के पेट पड़्या, गौरा माँ नै करी घड़ाई, बेमाता नै नहीं घड़्या। ओ लेते जन्म करी लड़ाई, ना कोई सन्मुख वीर अड़्या। शिव सेना को हरा दिया न्यू, देवलोक में चक्र छड़्या। शिव सेना को हरा दिया। ओ सूरत ने सब देखिए, गुरु जी अंबर में पहाड़ रचा दे। अंबर में पहाड़ न्यू नहीं रचा करता। जो सत्संगी जीव है, जो भजन करने वाला जीव हो, वो इस बोल को समझेगा। यहाँ सुरत रहती है, सुरत को जागृत करके जो यहाँ से आड़ै 10वां दरवाजा संत लोग कहते हैं, एक के बिलांद की जगह भजन करने वाला जीव एक बिलांद की जगह में सारे ब्रह्मांड के दर्शन करता है। दादा ने कह राखी है, इस तै आगे लिकड़े पाछे पाट किले का बेरा जागा, सात समुंदर ताल आवें जड़े तै घोड़ा तेरा जागा, 989 झरणे आवें तेरा चलता हर बछेरा जागा, 89 नाले आगे आवें उड़े तै भी जाणा होगा, विष्णु का बैकुंठ मिले तन्नै जाके दर्शन पाणा होगा, शिव की पुरी ब्रह्मा का वासा तन्नै शीश झुकाणा होगा। सारे दर्शन हैं। उस कमल के दर्शन, कमल फूल के दर्शन, सारे दर्शन इस एक बिलांद की जगह में होते हैं। हो सुरत नै सब ब्रह्मांड दिखाया, मन खोल सभा। हे जी बाप के ब्याह में, तेरे बाप के ब्याह में बण्या बिचोला, बाप के ब्याह में रे, बाप के ब्याह में रे, बाप के ब्याह में बण्या बिचोला, वो लड़का किसने जाया? कर असुर होसी व्यर्थी देवता, बता कुण से युग जीमण आया? उड़ै किसकी होगी हार बता, वो छक्या नहीं भूखा ठाया। क्यों जल के कारण परलय होगी, जब चौगरदे जल बरसाया? जल के कारण परलय होगी, जब चौगरदे जल बरसाया। ओ गुरु जी बेल धर्म की ला दे, कोए गावणिया है गा दे हो गुरु जी। बाप के ब्याह में बण्या बिचोला, वो लड़का किसने जाया? कर असुरों सी व्यर्थी देवता, कुण से युग जीमण आया? किसकी होगी हार बता, छक्या नहीं भूखा ठाया। क्यों जल के कारण परलय होगी, जब चौगरदे जल बरसाया? गुरु जी, को बेल धर्म की ला दे, को गावणिया भी गा दे। देखिए, कुबेर भंडारी ने एक बार यक्ष, देवता, गंधर्व, किन्नर सभी का सामूहिक भोज किया था। उसमें शंकर भगवान का भी निमंत्रण था। ये लेख बोलता है, बड़ा अहंकार था, शंकर भगवान जानते थे भाई अहंकार में चूर। जब वो भोजन के लिए सभी को बुलाया गया, माँ गौरा को कहा था कि गणेश नै भेजिए, अर अहंकार तोड़ के आओ ना, कोई फायदा नहीं। शंकर भगवान के स्थान पर गणेश जी गए थे और देख के कुबेर भंडारी ने मजाक उड़ाया था, रे आप ना आए, यो बालक भेज दिया, के खागा? बताते हैं गणेश जी जब भोजन के लिए बैठे हैं, सारा ए भंडारा आगे धर लिया, गंडासा चाल्या थोड़ी वार में, सब किमे कासण भांडा में बाडा ला दिया, सब किमे डर के भाज लिया था। हाथ जोड़े माँ गौरा कानी, बोला बच्चा, न्यू कहण लगे बच्चा, न्यू बोली इतनी भूख जाग रही है, कोई भी नहीं बचेगा। एक मोतीचूर का लाडू दिया था, बोले यो खवा दिए ना, भूख नहीं मिटेगी, कोई भी नहीं बचेगा। वो मोतीचूर का लाडू खवाया था, जब कहीं जाके भूख शांत हुई थी। और प्रलय जल के कारण होती है। महाप्रलय में जब भी सब कुछ खत्म होता है, प्रकृति का नियम हो, बड़ के पेड़ को बचाती, वो लेख भी है। मार्कंड जी ने इतनी तपस्या कर दी, जब मृत्यु का समय आया, सब किमे लेण आया, नाड़ मार दी, न्यू बोला चालूं कोन्या। भजन करने वाले के अधीन है सब कुछ, भजन में इतनी ताकत होती है। न्यू बोला चालूं कोन्या, क्यों? कि पुत्र बगैर गति नहीं है, जब तक पुत्र नहीं होगा मैं जाऊंगा नहीं। देवताओं ने विचार किया था और कुछ समय के लिए उधारा दिया था पुत्र। न्यू बोला भाई 12 साल की उम्र है, न्यू बोला भाई चाल पड़ूंगा, चाल पड़ूंगा, पुत्र होगा जब। वो पुत्र दे दिया, न्यू बोला भाई मेरे को कुछ समय चाहिए फिर चालूंगा। 5 साल का जब हुआ, न्यू बोला भाई जनक नै गुरु बना ले। जनक भी 52, एक आध नहीं, जनक एक उपाधि है। बोला, सीता बाबू कौन? बोला, जनक नहीं, शील ध्वज नाम था। जनक तो एक उपाधि है, 52 जनक हुए। न्यू बोला, जनक नै गुरु बणा ले। छोरा गया, राज दरबार लग्या हुआ, वे सारे बैठे हुए देख के न्यू मन म्ह, भाई, इसतै आच्छा तेरा बाबू होना है, दिन रात तपस्या करण लाग रहा, तू उसने बणा ले, यो के? उल्टा फिर गया। मार्कंड ऋषि नै पूछ्या, भाई, के रहा? न्यू बोला, तन्नै बणा ल्यूंगा, मेरा को मन मान्या ना उनका। न्यू बोला, पागल तो नहीं है? जब ये मेरा आदेश है, बस तू उसनै गुरु बणा। उल्टा ए गया। जाके आदेश प्रणाम करया, न्यू बोला, क्यूकर आया भाई? न्यू बोला, जी गुरु धारण करने के लिए आया। न्यू बोला, पहले भी आया था, पहले भी तो न्यू काम आया था, उल्टा भाज गया। उड़ै इसी न्यू चोंच टूटी, बस किमे ना किमे तो सही इसनै बेरा है। पायां कै लिपट गया, न्यू बोला, जी गुरु धारण करने के लिए आया, हमारी ये इच्छा है। न्यू बोला, भाई पाछै तन्नै न्यू बेरा है, गुरु का और शिष्य का कितना भाव होता है। एक भजन करने वाले आदमी का भजन करने के लिए कितना भाव चाहिए? न्यू बोला, जी नहीं। एक तेल का दीवा दे दिया, थाल में धर दिया। न्यू बोला, भाई टोपा भी नहीं पड़ना चाहिए। अर जा, पहले एक बार नगरी में घूम कर सारी नगरी देख कै आ। मार्कंडे चल देते हैं। मार्कंड का पुत्र मार्कंडे हुआ था। इब बेचारे का ध्यान कट रहा, दीवे में टोपा नहीं पड़ना चाहिए, उड़ै देखेगा, सारी नगरी का चक्कर ला आया। आते जनक नै पूछ्या, न्यू बोला, घूम आया? न्यू बोला, जी गुरु जी घूम आया। किसी क लागी नगरी? न्यू बोला, जी बेरा ए ना। क्यों? न्यू बोला, जी मैं तो तेल नै देखेगा, कदे टोपा ना पड़ जा। न्यू बोला, रै हरामखोर, इतना ए भाव चाहिए, एक तपस्वी का ये भाव होता है। न्यू बोला, जी मन्नै तो बेरा ए नहीं, लोग थे, लुगाई थी, बाजार था, के था। न्यू बोला, इतना ए भाव चाहिए, को था के नहीं था, जब भजन होता है। उड़ै पां पकड़े, वहां गुरु मंत्र दिया। Our new बोला, एक आदेश है, नगर के दरवाजे पर खड़्या हो जा, जो आवै उसके के पां ले ले, बस तेरा यो ए भजन है। खड़्या रह, जाडा, गर्मी, बरसात, सब किमे सर पर कै जा, जो आवै, छोटा बड्डा कोई आवै, उसके के पां ले ले। न्यू भी सोचा, यार, आच्छा बांस दिया गुरु जी नै दे, आड़ै खड़्या रह, जो आवै उसके पां ले ले। बताते हैं, बरस दिन भीतर नारद जी आए, अर नारद जी आए, उसका तो वो ए काम, उड़ै पायां कै हाथ ला दिया। चरण स्पर्श करे नारद जी नै, खुश हो गए। अर एक आशीर्वाद दिया था, बस चिरंजीव भव। वो चिरंजीव भव का आशीर्वाद होते ही गुरु का आदेश आ गया, न्यू बोला, उल्टा आ जा भाई। न्यू बोला, गुरु जी के बात? न्यू बोला, काम पूरा नहीं, वो खड़ा कर रखा था, इब भजन कर। भजन पे बैठ जाते हैं। समय थोड़ा था, फिर देवता सारा धर्मराज सब के हार लिया। न्यू बोला, चाल। न्यू बोला, चालूं कोन्या, इब तो मेरा जी करेगा जब जाऊंगा। न्यू तो नारद जी अड़ै खड़ा, न्यू बोला, कौन ले जाएगा? अरे मेरा वरदान दिया हुआ, मेरा आशीर्वाद दिया हुआ, फेल क्यूकर जागा? न्यू बोला, अरे इसके बाप खातर सृष्टि का नियम बदले, छोरे खातर ही बदलो। न्यू बोला, किमे करो। न्यू बोला, भाई क्यूकर चालै? तेरे बाबू नै तो पुत्र मांग्या था, तू क्यूकर चालै? न्यू बोला, जी महाप्रलय देखना चाहता हूँ, जब चालूंगा। इतने महाप्रलय का समय आया, इतना बैठे रहा, फिर महाप्रलय हुई। मार्कंडे जी बचे थे, सारी महाप्रलय आंखों से देखी। उस महाप्रलय में भी एक बड़ का पेड़ नजर आया और सब कुछ तबाह हो गया था। उस बड़ के पेड़ के पास गए, वहां क्या देखा? एक बड़ के खड़ खोडर में विष्णु जी का बाल रूप, जिसको बाल मुकुंद कहते हैं, मुंह में बड़ का पत्ता, उसके दर्शन करके न्यू बोला, ईब चालूंगा। उस महाप्रलय में बड़ का पेड़ बचा था। क्या लिखा? अरे बाप के ब्याह में, अरे बाप के ब्याह में भीषम बिचोला, बाप के ब्याह में भीषम बिचोला, गंगा माँ नै जाया था, कर असुरों सी विरति गणेश सतयुग में जिम्मण आया था। कुबेर की होगी हार उड़ै वो छक्या ना भूखा आया था। जल के कारण परलय होगी, न पीवण नै जल पाया था। जल के कारण परलय। क्यों? इतनी बरसात होगी, पहाड़, समुंदर, नदी, नाले सब के में करल हो गया। इतना जहरीला जल हो गया था, पीवै तो जहर तै मरै, ना पीवै तो प्यासा मरै। हो परले में पड़ कै पेट बचाया, मन्नै खोले सभा में। हे जी, अपनी खुशी से प्राण त्याग दिए। अरे अपनी खुशी से प्राण त्याग दिए। फिर लड़की का चोला पाया, ओ ये जवान पड़ी जरूरत, पति मोलिया ब्याह करवाया। और किस तरियां तै उस लड़की नै एक पल में पुत्र जाया, पति की सेवा करण लाग गी, फिर पुत्र का सिर तरवाया। पति की सेवा करण लाग गी। हो गुरु जी लख्मी चंद नै समझा दे, कोए गावणिया है गा दे हो गुरु जी। प्राण सती नै। तक्षक त्यागे प्राण सती नै। हिमाचल घर जन्म धारा, हुई जवान पड़ी जरूरत। मन ही मन शिव नाम पुकारा, पल में गोरा नै गणेश बणाया। भेद बता दूं न्यारा न्यारा, नहा धो के शिव सेवा में बैठी, शिव नै सुत का शीश उतारा। नहा धो के शिव सेवा में बैठी, शिव नै सुत का। हो गुरु जगदीश नै समझाया, मन खोल सभा में।